अची करे पोती अम्मा दे आवाल पंजे बच्चे जो ओ अब्बा नबियन जा नबी मुझो बच्चो नमाजी थी, मुझो बच्चो इबादत गुजार थी, मुझो बच्चो मुजाहिद थी, मुझो बच्चो भलो थी, मुझो बच्चो नेक थी। चईना अम्मा पांजो आवाल दे बच्चे को राज़िया अलैन। इए जो नबी साईं फरमायो त अखियुनि में पानी अची वियो, अखियूं पानी सां भरजी वियूं। चई मुझी दिल बच्चे डो खुलियल नाहे, खबरदार थी हयाती गुजरी वेंदई, अबो नाराज न हुजे, हयाती गुजरी वेंदई, जीजल नाराज न हुजे। कलमो त ज़ुबान ते चढ़े सी नथो। साईं असा के ॾाढी परेशानी थी थे, नबी साईं परेशान थिया, कलमो ज़ुबान ते छो नथो अचेस। भलो बानणो आ, नेक बानणो आ, मुजाहिद बानणो आ, नमाजी बानणो आ, पो भी ज़ुबान ते कलमो नथो अचेस। नबी साईं हकीम होया, समझी विया। जीजल अम्मा अथस, चई सही अथस। जीजल अम्मा अथस तो वठी चोस, अचन जड़ी आ त अचे, न त मुहम्मद पान हलंदो सल्लल्लाहु, न त मुहम्मद करीम पान हलंदो। वयो माई दे म्याप नबी साईं हीअं पियो फरमाईंदो आ, चवंदो आ अचन जहिड़ी कुराड़ी। अल्लाह केॾा रहमत भरिया नबी हुया। असांखे अम्मा ते रहम नथो अचे, अबे ते रहम नथो अचे। नबी साईं था फरमाइनि अचन जहिड़ी आ त अचे, न त मुहम्मद पाण हलंदो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। चौंदी आ घोर वञास, कुर्बान थियास, सदको थियास, कीअं तकलीफ़ ॾींदमि मां पंहिंजे मुर्शिद खे। जिए भी आया लठड़ी हथ में खणी करे पान पहुचंदसि, अची करे पोती अम्मा दे आवाल पंहिंजे बच्चे जो। ओ अब्बा नबियन जा नबी मुझो बच्चो नमाजी थी, मुझो बच्चो इबादत गुजार थी, मुझो बच्चो मुजाहिद थी, मुझो बच्चो भलो थी, मुझो बच्चो नेक थी। चईना अम्मा पंहिंजो आवाल दे बच्चे को राज़िया अलैन। इए जो नबी साईं फरमायो त अखियुनि में पानी अची वियो, अखियूं पानी सां भरजी वियूं। चई मुझी दिल बच्चे डो खुलियल नाहे, खबरदार थी हयाती गुजरी वेंदई, अबो नाराज न हुजे, हयाती गुजरी वेंदई, जीजल नाराज न हुजे। पुछा जवाब ॾींदासीं, पुछा बचंदो। चयमा छाजे करे जे बस भी गाल ना है, खिदमत भी कंदो हो, पर मां भी गाल कंदी हम, घरवारी भी कंदी अस, पर वजन घरवारी जी गाल खे ॾींदो हो। तो के अटकली कोने ना। अरे कीअं भी करे कुराड़ा आहिनि, हे ॿारनि नंढड़नि ॿारनि जी जात राज़ी रख, हर हाल में राज़ी रखणो थी, जीअं ई कर राज़ी रख। नाराज रहंदई मरी वे, पिणजा पुट पो वनी, तू जान तो जो अल्लाह जाने। अबो अमा नाराज त अर्शन वारो अल्लाह नाराज। रिज़ल रब फी रिज़ल वालिद व सख़त रब फी सख़्तिल वालिद। देमु नबी सैदा फरमाइन अबो अमा राज़ी त अर्शन वारो अल्लाह राज़ी। अर्शन वारो जब अमा नाराज लख सजदा दे जी मां मौलवी बस कर, मौलवी है मां से हाफिज़ा मां हाजिया आलिमा केर बिया
नबियन के अब्बे अम्मा जी दुआ जी जरूरत आ। मौलवी तू केर थींदो आ, हाजी तू केर थींदो आ। वक्त जे नबियन के अब्बे अम्मा जे दुआ जी जरूरत आ। आओ के न मूसा कलीमुल्लाह ये तज़किरो थींदो रहंदो आ। पोइ जॾहिं घरों निकिरंदो आ रब साईं हकल फरमाए ओ मूसा कलीम खबरदार ख्याल सां हल। रोई पियो, अखियुनि में पाणी अची वियो। चईंसि ईअं अॻे त दड़का न ॾिना हुई, हाणे दड़का पियो ॾींदो आहे। चई अॻे तुंहिंजी जी जल जो हुई, अॻे तुंहिंजी अम्मा जो हुई। घरों तू मस निकितो आ, तुंहिंजी अम्मा जा तुंहिंजे लाइ हथ खजी वेंदा। अलाह अथी थोरो कावड़ी अथी जज़्बाती, पर मुंहिंजो मूसा थी, मुंहिंजो पुटु थी, मुंहिंजो बच्चो थी, मुंहिंजे मूसा सां लेखा न कंदो कर। मूसा अॻे तुंहिंजे अम्मा जी दुआ तुंहिंजो पारो ॾींदी हुई। काॾो आणींदे अम्मा, काॾो दुआ ईंदई। अम्मा त छॾे वई, अम्मा त लॾे वई, घर ई ख़ाली करे वई। मूसा न अम्मा ईंदी न वरी दुआ ईंदई। हा रहमत जा ककर बणिजी बीहंदी हई, छपर बणिजी बीहंदी हई। तुंहिंजी अम्मा जी दुआ तुंहिंजो मूसा जो पारो ॾींदी हुई। कोने ई अम्मा, अम्मा जी दुआ काॾो आणींदे हो मूसा खबरदार। नबी इमामुल अंबिया, नबियन जो नबी फरमाईंदा आहिनि काश मुंहिंजी अम्मा हुजे हा, मूंखे उहो वक़्तु बि यादि आहे। मां 6 सालनि जो हुयुमि, अम्मा छॾियूं वेंदी आहे। पावे में चिंबड़ी पियो आहे, अम्मा अकेली न वञ, मूंखे बि वठी हल। कबर खे भाकुर पाए सुम्ही पियुमि, अम्मा काॾे न वेंदुमि, मां त तो सां ई हिरियल आहियां, तोखो ई मानूस आहियां, मां तो सां सुम्हंदुमि। नबी से फरमाइंदा वो वक्त मुझे याद आ। पैदा हुए तो बाप का साया उठा दिया, चलने लगे तो मादरो अम हो गए जुदा। घुटनू चले तो दादा अदम को रवाना हुआ। हर एक साया सर से यूं उठता चला गया। साए पसंद न आए, परवरदिगार को बेसाया कर दिया गया उस सायादार को। नबी से फरमाइंदा मांखे वक्त याद आ, काश मुझी अम्मा हुजे हा, मां मोहम्मद नमाज में हुजे हा, हुजा हा जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पोजी जल मांखे सद करे हा, मुंहिंजी अम्मा मांखे सद करे हा, मुंहिंजी जी जल मांखे सद करे हा। ओ अब्बा मोहम्मद सल्लल्लाहु सद जे करे हा, नमाज भनी करे मां चवां सा जी मुंहिंजी अम्मा, जी मुंहिंजी अम्मा काथे तो रहे तू त अब्बे के अलाए छा समझो, अम्मा के अलाए छा। आओ उम्र इबादत तू करे हूँ जागे सारी रात, पोए बेही कायनात मट न आहे माउजे। सही तो चो। कदम चुमे अमड़ जातू अमड़ के पर चाए अदा, अड जीवी दे रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा। ओ अड जीवी दे वो रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा। ॿुधंदा आहियो न नात ख़ाननि को, अॼु असां बि नात ख़ान थी वियासीं दा अमड़ जे करे, अबे जे करे। कदम चुमे अमड़ जातू अमड़ के पर चाए अदा, अड जीवी दे वो रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा। ओ अड जीवी दे वो रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा।
अमड़ जी दुआ आबादिया बद दुआ वरी बर्बादिया बर्बादिया लोक सजे सा रोज रुसी तो अमड़ सा तराए अदा अड जीवी देड़े रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा ओ अड जीवी दे ओ रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा अमड़ जेड़ा मिट न थींदा एड़ो वरी ब्या कुर्ब न दींदा कुर्ब न दींदा मालिक तोखे दींदो वञे तू अबे खे खाराए अदा असां पाण खे त ॻणायूं न असदुल्ला खोड़े वांगुरु रबो दाड़ेल अथव छा भला मुंहिंजो नालो ई नथा वठो अम्मा जी दुआ अम्मा जी दुआ अम्मा जे कदमन में जन्नता आए तवज्जो अम्मा जे कदमन में जन्नता अबे जे कदमन में लितर है रोब न हूंदो त काथों बच्चो कंट्रोल में ईंदो अबे जे कदमन में खलो आ सही आ अम्मा जे कदमन में जन्नत जो दरवाजो अब्बो आ जन्नत में काडो वेंदे दरवाजे को न राज़ी रख अब्बे खे भला घरवारी जे कदमन में का शई तो हूंदी न खुड़ी वारो सैंडल जे हूंदो आ वठी भी खुड़ी वारो ॾींदा सफ़ा चोंब वारो नरम आयूं इन चपला भेड़ा उहे वठी ॾियो कावड़ सावड़ में अचे तो वरी ख़ैर तो हुजे न ऐं खुड़ी वारो लगे तो पोइ केरु पुॼे अमड़ जेड़ा मिट न थींदा एड़ो वरी ब्या कुर्ब न दींदा कुर्ब न दींदा खालिक तोखे दींदो वञे तू अमड़ खे खाराए अदा अड जीवी देड़े रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा अमड़ जी हाकिम दे तू गुलामी भुरट सदा तू थियो सलामी शेर अमड़ जे शान में ठाहे लोक सजे के सुनाए अदा अड जीवी दे वो रंग जीवी दे जी जल के गल लाए अदा नबी ज़िंदा फरमाइन जी जल सद करे वहाँ मोहम्मद करीम तोड़े जो नमाज में हो जा जी करे जवाब जाद हाओ मुझी अम्मा जी मुझी अम्मा गोर थियाई मुझी अम्मा सदको वञाए मुझी अम्मा आयम मुझी अम्मा इए बच्चो हुजे त रब्बे काबा जो कसम जी रही जन्नत थस ए जान अल्लाह जन्नत करे ॾेस गब्बर भी जन्नत बन जी वनेस फैसलो जॾहिं थे पर कब्र भी जन्नत जो जे बागन जो एक बाग बन जी वेंदी वडो रिश्तो आ मां वडी हस्ती थी वकदा रब्बुक अल्लाह ताबुदू इल्ला इयाहु व बिल वालिदैन ihsana पंहिंजे इबादत सां गॾु अब्बे अम्मा जे ख़िदमत जो अल्लाह हुक्म फरमायो पो नबी सईदा फरमाइन जी जल पंहिंजो अहवाल ॾे चई सही मां बच्चे खां राज़ी कोना घरवारी जी ॻाल्हि खे अहमियत ॾींदो मां जी ॻाल्हि खे घटि कंदो दिलि ॾुखियल आहे दिलि मुंझल आहे उन में अर्ज कर नबी सही हकीम होया नबी सईदा फरमाइन सहाबियो सही घोर वञो सदको थियो कुर्बान वञो चो काठियूं खणी चढ़ी हिकमत ॾिस हूं जे नबी सही चला मां माफ़ करे समा माफ़ करे हिकमत आहे नबी सही जी काठियूं मेड़े चो काठियूं खणी चढ़ी साहबा किराम में चुरपुर पइजी वई अम्मा पुछंदी पई आओ अब्बा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काठियूं छो पियो घुराईंदो आ चे तुझे बच्चे खे साड़णो आ आखिरत जो अज़ाब जहन्नम जो अज़ाब वॾो आ ये जो नबी से फरमाया तो जुरी पई हे वरी चवंदो मां सही अम्मा के सफ़ा न वणाए मौलवी मां वरी सही बाबे के सफ़ा न वणाए
चौंदा आहिनि न जी मां अम्मा खे न वणा से हा बाबे के मां न वणा तोखे भला पंहिंजा बच्चा वणंदा आहिनि हा सही जान खो वधे बस कर चंद्रा भेड़ा पिणे जा पुट तोखे पंहिंजा बच्चा प्यारा बाक़ी तूं अम्मा खे कवड़ो ठहकणी अल्लाह कढी छॾी थी वॾियूं हस्तियूं थी वक्त जा वली अल्लाह घर में विहारियूं वेठो वक्त जा वली अल्लाह भजंदा कारे से तावीज़ वठण रोजी में बरकत पे कादे जैसे बुजुर्ग ने दुआ अरे बुजुर्ग ने वन ज़ियारत का पिणे जा पुट जे अबू अम्मा या उन्हनि मां को भी जिंदा थी तो उन्हनि खो दुआ घुराई न वक्त जा वली अल्लाह छड़ियो काथे तो पिन दो तो वक्त जा वली घर में बैठा घुराई राजी कर दुआ घुराई जे बेड़ा बुडल बेड़ो अम्मा जी दुआ सा न तरे तो पहुंचे जाए सही तो जवाब वक्त जा वली घर में बैठा है न हे लुठ धिक्का खाईंदो तो ना फरमान अब्बे जा अम्मा जा ना फरमान न बेड़ो तरंदुई अबे अम्मा जे राज पे को सवा न तरंदुई बेड़ो न तरंदुई लख सजदा कर नथी कम जा जैसी ये पोड़ा खुश न थींदे न कंदे हे खुश न थींदई सही तो चवा अम्मा जे अखियुनि में पानी वही आयो चई सही मां राज़ी आस मुझे के नसार नबी से फरमाए तो मता मुझे करे वञो अलकमा दे वञो साहबियो हाल ॾिसी चूस साहब किराम वेंदा आहिनि कलमे जा विर्द जारी थस अगो त कलमो ज़ुबान ते अचे सी न पियो हाणे से कलमे जो विर्द जारी आ ज़िक्र पियो कंदो आ कलमा पियो पढ़ंदो आ जीजल अम्मा जो परची वई जीजल अम्मा जो परची वई दुनिया वारो कलमे जा विर्द लगा पिया हथ बधी अर्ज कयाऊं तो कीअं बिया गुनाहगारा पर अबे अम्मा के नाराज न कजाए तो के वास्तो थी मिठड़े अल्लाह जो एक बे नंबर में तवा असा में वडी बीमारी रिश्तन तोड़न जी आ नबी सही बस आखिरी अर्ज क्या नबी सही जी महफिला नबी सही जी मजलिसा ओते रहमत घट हुंदी वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन रब से तो फरमाए रहमत से भरे छड़ियो मां अल्लाह फातिमा जे अब्बा के हसनैन जे नाने के माला रहमत सही भरे छड़ियो सरापा रहमत मुझे मोहम्मद सल्लल्लाहु रहमत से भरे महफिला और बैठा के रहना समझो तब आखिरी अर्ज नबी सही रहमत वारो जेके महफिल में भेण वारा उहे भी रहमत वारा साहबा वस्साबिकूनल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीना तबऊहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु होडो पिया आवाज़ ईंदा आहिनि ओ मुंहिंजा मोहम्मद जी मुंहिंजा अल्लाह चई तुझे सबनी साहबा को मारा दी वरी नबी सही जीअरे हीअं फरमाईंदा अबू बकर घोर वञाए साईं चई तूं बि जन्नती आ उमर सदको वञाए चई तूं बि जन्नती आ उस्मान साह सदको कयाए साईं जी तूं बि जन्नती आ अली साईं जी कयाए चई तूं बि जन्नती आ तलहा तू भी जन्नती आ जुबैर तू भी जन्नती आ साद तू भी जन्नती आ सईद तू भी जन्नती आ ओ अबू बैदा तू भी जन्नती आ ओ अब्दुल रहमान तू भी जन्नती आ रज़ियल्लाहु अन्हुम
ये साहब नबी सही था फरमाइन जेको मुंहिंजी कचहरी में रिश्तो टोड़न वारो वेठो आ, रिश्तो छिनण वारो वेठो आ, वास्तो थस अल्लाह जो उथी वञे। एड़ो तो बरकत वारो आही न, नबी बर्दाश्त न तो करे। ये बेचारो सजदन ते जोर है, होनो किन कहीं वेठो आ मिटन सा सजदन ते जोर आ सही नमाज हजन बस कर चंद्रा भिड़ा पिढ़े जा पुत्र चारे हज ये कम जाती दुनिया रुठी पई आ, रिश्ता टुटा पिया आहिनि। अबू अमा नाराज हे हजन ते रख माने खीसे में इन हज जी तो जे अल्लाह के जरूरत आ किन्ना भेड़ा सही तो चवा कावड़ जी यार लगो था नाराज थी विया अब नाराज तो ना आयो ना ही नाराजगी ना पक हथ मथे क्यों बरा जे के नाराज बैठा हो। हाँ तवज्जो नबी ज़िंदा फरमाए उथी वने अल्लाह जी रहमत रुकला दुआ जी कबूलियत रुकला ये बरकत कोने छोड़े बरकत हुजे जंडरी तो लथला तू खीर जो धोतला बरकत कोने नहीं थी बरकत न थी दा रिश्ता न वेंदा झेड़ा जैसी दे रिश्ता न गंढी दे सही तो चो उथी वने एकड़ो शख्स उठियो थोड़ी देर खां पोइ मोटी आयो अब्बा छड़ो तू वरी मोटी आए चे फुफी रुठल हुई अवां जो फरमान वनी करे बुधायम ढुंढकार दई रोई पई माखे भी रोआ रही पान में परची व्यासे साईं परचाए पो आयो हाँ खबरदार थी अल्लाह जो वास्तो थो कहीं जो भी हाल कोने न मुंह जो हाल न तो जो हाल न मौलवी जो हाल न गैर मौलवी जो हाल मनन खे मोटा अबे अम्मा जी खिदमत क्यों चंडड़ो आ किनड़ो आ किए बिया रहमत वारो बन जी वेंदे अल्लाह रिश्ता गंढियो छा है बहादुरी में तिन में आ तहम्मुल में बुर्दबारी में सही तो चवा अल्लाह से बस अमल जी तौफीक अता फरमाए राहे वफा में बढ़ता जा कुर्ब के जीने चढ़ता जा शौक से हर दम पढ़ता जा चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह जो वो चाहे सोई हो दुख में उसके आगे रो मिन्नत कर दामन फैला चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह झूठी दुनिया से मुंह मोड़ रब से अपना रिश्ता जोड़ कोई नहीं है उसके सिवा चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गौर से सुन मेरे भाई शिरक है दोज़ख की खाई दरवाजा है जन्नत का चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गैरों से तू मांग न भीख कोई नहीं है रे उसका शरीक तू मंगता है वो दाता चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गीलानी क्या डरना है आखिर एक दिन मरना है इन कौम के तो मरणो ही कोने अरे परवाह कोने ना सिज लही सांझी थियो बेली पखन खोड़ा पख कन मेरा माणक मोती बेली कन मेरा कख हितो आया थी लख ओडो मोटा की नकी
पवंदुई कम करीम सां यार हितो वींदे हिक नसीहत पंहिंजे नफ्स खे सेखारिज सख़्त कई अमीर उथी वया काॾे वया तख़्त ऐ बंदा हितो होश कर यार तुंहिंजो कहिड़ो सत पोइ मथां हणे हथ जॾहिं लॾे हिन लोक मां घोड़ाड़े घोड़ा करे निकिरंदे रोई धड़ धड़ींदई धूड़ में हू तख़्ते ते धोई लाहींदई लिंगन तां आशिक अब्दुल लतीफ़ चए इहा लिबास वारी लोई रावल बि घुरंदई रोकड़ो जेका ॾिनी हूंदई ॾोई कम ईंदुई सोई पोयो माल पराओ थी पखियुनि पोखी पोख पर पाण हुया परदेसी लॻी अहिड़ी हीर जो पकल पोखी छॾे हलिया विया न झूनी थी ज़मीन न झूनो थियो सिज बनीअ मथां ॿिज हारींदड़ ई हलिया विया वारिस ॿधंदई वात खे जीअं चिके ॿधजे फट मथो पिया कंदा मंझंदि थी वई मैयत खे अर कयो झट झट मिंटी नथा बर्दाश्त कर अमड़ जू हक लाइन छो पयो आ मांजो अब्बा या है ना छो पयो आ अञा ताईं छो रखूं वेठा हो मुंहिंजे पुटड़े खे खणोस छो नथा हाओ जी जल देर कंदो हम त परेशान थींदी हुई मुंहिंजो अब्बो ई न आयो आ सभई मोटी आ मुंहिंजो पुट न आयो आ अम्मा घिटी में दाह कंदो हम त पेरनि में जुती बि न पाईंदी हुई घिटी में अची करे ठका कंदी हाय मुंहिंजे अब्बे खे छा थियो हाणे त मिंथा पई कंदी आ मिंटी बर्दाश्त न पई कंदी आ खणोस छो रखियूं वेठा अब्बो बि चवंदो आ छो रखियूं वेठा पुट बि चवंदा आहिनि छो पयो आ घरवारी जूं अंदरो हकलूं आहिनि छो रखियूं वेठा छो नथा खणोस ॿाहिरि उन्हनि जूं हकला पुटनि जूं हकला दोस्तनि जूं हकला चाचा मामा सभई नथा जलजन भला अञा ताईं खोड़ देर थी वई अथसि छो पयो आ दुनिया वारो हयाती तुझी मुंहिंजी तई आई आहे रिश्ता तुझा मुंहिंजा तई आहिनि अल्लाह सां ताल्लुक जोड़ सुठा सुहिणा अखलाक सिखूं दुआ कयो अल्लाह से अमल जी तौफीक अता फरमाए व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।